वक्रतुंड महाकाय, सूर्यकोटि समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देव, सर्वकार्येषु सर्वदा। अलंकावती पुण्यभूमी पवित्र, तिथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र. तया आठवीता महापुण्यराशी, साष्टांग नमस्कार श्री गुरु ज्ञानेश्वरासी. सद्गुरु सेवालाल महाराज की, गोपाल कृष्ण भगवान की, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज की, देवतुल्य वसंतराव नाईक की. जगेरो जगतारो रे आजो सेवा. क्षणभंगुरी काया हमारी दुर्बारे. हे प्रपंचेरी चिंता सतारी वेळ गमारी. सागरेती पार. हे मारवाडी वाळो, हाक मारत भजन रूपी. कवी तुका तन हाक मारत भजन. ए सेवालाल महाराज, तोरी मागणी छ की मारवाडी वाळो हाक मारच भजन रूपी भाया, हरिनामेरो छंद लगाद, आई वाळा, तो ई मारो छंद तू निभाद। से संतती आणि संपत्ती, ई से वात आची छ, आणि मन जो ई हरिनामेरो छंद छ, ई आखरी ताणी निभाणू, एर सारू तार चरणी माई मारी विनंती छ। आणि मोरे नंतर मेरे प्यारे भाइयो, आपण ध्यानेम रकाडा, भजनेन सुरुवात करेन तो पहिले समरू शारदा, दूजा गौरी गणेश, तीजा मोरे माता पिता, चौथा गुरु का उपदेश. गण गाऊं छूं, वाजा वजाऊं छूं, बेटी मंडळी दिले नमाऊं छूं रे. गण गाऊं छूं, वाजा वजाऊं. ए, मोजकेरी आवड भार, उंदरे भयासवार. ओ बुद्धी मतारो प्यार, पुराणे म्हणजे बेकार. तन मनेची ध्यान लगा. गण गाऊं छूं, वाजा वजाऊं. दे माई कीर्ती तार। ओ सुता दे सुविचार, विनती बार बार। सुखमती हर दल। एरे करता मेरे प्यारे भाइयों, आपण से ई जो कॅसेट सांभळेवाळ तमाम मार बंजारा माता पिता बंधु आणि भगिनीनो, आपे समोर म ई वसंतराव नाईकेर नामेर जो कॅसेट सादर कररो छू, से वेताणी ओर आत्मसात कर लीजो आणि सांभळताणी ओर विचार ग्रहण करजो। आज समाज विनंती छ, मार परिचय छ तुकाराम महाराज मारवाडीकर आणि मार दिलेन साथ करेवाळ हिरामन चव्हाण माळवागड, भीमराव राठोड माळेगाव आणि स्टेजेर जो बेटे छ मोटो चिरंजीव सुभाष राठोड शिक्षक, पंजाब राठोड शिक्षक आणि मनोहर राठोड दुकानदार, ओर बाद मोटो पोतोच मारो निलय राठोड आणि अभिषेक राठोड, ये स्टेजेर बेटे छ आणि मार गामेर जो लोक, ये प्रतिष्ठित लोक जो आत आये छ, ओमाई मार बंधु जगदीश राठोड, साळो उत्तम चव्हाण, बंधु उत्तम राठोड, हमारे नवीन भजनेन सुरुवात करेवाळ साहेबराव महाराज आणि संजय पवार मिलिटरी मॅन आणि कैलास राठोड, जमाई उत्तम जाधव पांडुर्णा, ये आता उपस्थित छ। आणि जे प्रेरणाती म ई कॅसेट तयार करो छू, वो मन हमेशा क, महाराज तम एक कॅसेट तयार करो आणि वो कॅसेट आपण तयार कीदे, जे मन प्रेरणा मळी, वो ढोलकी वादक श्रावण सुतार, वडगाव, ये हमें खूब साथ कर रहे थे। तो मेरे प्यारे भाइयों, ये झांजे, म्हणजे झांजे ना, झांज बजावाळो भोजू चव्हाण, ये सुद्धा आता साथ करो छ। ये सर्व आपण से वेताणी ये कार्यक्रम लाभ लीजो। आज समाज विनंती केताणी कार्यक्रम सुरुवात करू छू। झांज वाज झुण झुण गावात तारो गुण। अर्जी हमारी सुण तारे बिना साई। केरो तुकाराम महाराज। मेरे प्यारे भाइयों, केरो तुकाराम रस पिऊचू की जग में श्रेष्ठ है दो नाम, चाहे कृष्ण को या राम। आपण देवेर नाम ला और तत्पूर्वी आपण ये विचार ध्यान में रखाडा की ये जे भगवान दशावतार लीधो छ, वो भारतेम लीधो छ, न रशियाम लीधो, न अमेरिकाम लीधो, आणि युरोपेम छेनी, अफ्रिकाम छेनी। दशावतार भगवान ये भारतेम लीधो करताणी देशेर नाम गाणो आपणो कर्तव्य छ। येरे सारू म एक राष्ट्रीय भजन सुरुवात करू छू। राष्ट्रीय एकात्मता जगेन कुणा, फुटबॉलेती बलोय कुणा, बलोय कुणा। ध्वज तिरंगा। बाळ गंगाधर, लोकमान्य टिळक, पुरे जनतान वो मार्ग। झांकी हिंदुस्तान की, इस मिट्टी से तिलक करो, ये धरती है बलिदान की। पछ ये देश सारू बलिदान कुण कुण दिने, ये आपण ध्यानेम रखाणा। लाल बाल पाल, लाला लजपत राय, बाळ गंगाधर टिळक, बिपिन चंद्र पाल, नेताजी सुभाष चंद्र बोस आणि भगतसिंग ये देशे सारू मरगे। येरे करता मेरे प्यारे भाइयों, ओरे नंतर आपण ऊ ध्यानेम रखाणा, अपने पास कैसे कैसे बलवानों की शक्ति, वीर जवाहरलाल की हिम्मत, बापूजी की भक्ति, बापूजी की। पंडित नेहरू।